अबे पार्वती जी छोरे रे हाथे शंकर भगवान कने आवे। आन के बाबा थे कोई पनीज ने आया, कोई दाग ने आया हो। बन ही नी उतरी, आएगा। ढंग रा बींद बणो, उठे थाने छोरियों गीत गाई। हैं? के यो बूढ़ो डैण कठूं आयो? कीकर गाई? अरे देखो बर गंवरा रो सखियां, बूढ़ो डैण कठा को रे। देखो बर गंवरा रो बायां, बूढ़ो डैण कठा को रे। और देवता रे हाथी घोड़ा, और देवता रे हाथी घोड़ा, थारे बळदियो ठाको रा। देखो बर गंवरा रो बायां, बूढ़ो डैण कठा को रे। देखो बर गंवरा रो सखियां, बूढ़ो डैण कठा को रे। और देवता रे गेणा गोटा, और देवता रे गेणा गोटा, थारे गळा में पागो राम। देखो बर गंवरा को बायां मारी, बूढ़ो डैण कठा को रे। देखो बर गंवरा रो सखियां, बूढ़ो डैण कठा को रे। शंकर भगवान की। पार्वती जी के बाबा, मारो ही भूंडो लागी, गांव में मारी इज्जत नी, पेट नी हो। हैं? छोरियों तो गीत गाए के देखो वर गंवरा को सखियों, बूढ़ो डैण कठा को। और देवता रे हाथी घोड़ा, अरे थारे बळदियो थाको। अरे देखो वर गंवरा को सखियों, बूढ़ो डैण कठा को। और देवता रे गहणा गोटा, थारे गळा में पागो। अरे देखो वर गंवरा को सखियों, बूढ़ो डैण कठा को। पार्वती जी के बाबा, ढंग रा बींद बणो, थाने परणाई। शंकर भगवान के, हाँ, ठीक ही है। उनको गांव रे देख गए, भाई जी कमरे पावणो बात करे। अबे शंकर भगवान के महल में जाओ, मोटे घरों में भाई, घरों में जो पे। हाँ। अबे पार्वती जी छोरे रे हाथे पाछा महलों में आवे। अठीनूं शंकर भगवान मन में विचार करे कि नी वे तो ढंग रा बींद बण जावां, जॉन बुलाई लो। एन के बाल्टी भर दे तो हिनोली कर लो। नी वे तो पार्वती कहे ज्यूं थोड़ो कर लो, तो कांई कहे देखो। ए गौरा अर्ज गुजारे आप घर ने जाओ। ए गौरा अर्ज गुजारे आप घर ने जाओ। अब सोच शंकर देव कयो ज्यूं करियो ही जावे। सोच शंकर देव कयो ज्यूं करियो ही जावे। नारद तो आयो नहीं रे, कुण चावल ले जाए। आवो बाई जी। भगत भगवान की। चाय आयगी है। बाबा री यात्री पैदल जाया करे, तो कई भगत बाबा री बोलवा करे, बाबा थाने मावा चाढ़ो, कई के मिठाई चाढ़ो। एक भोळो भगत बाबा री बोलवा करी, बाबा, दूजो तो कई हंज आवे कोनी, मैं थाने डाढी चाढ़, 6 महीने तो डाढी नी कराऊं। अब थे जाणो 6 महीने तो डाढी नी कराऊं, बेटी चर्चा तो पती जा। अब उण भाई री लुगाई करी पाणी लावणे जातो के आ डाढी वाली लुगाई है। लुगाई के रुलाई दे बेटो, नौ को गमा दे। वा घर जान आपरी जेठोड़ी ने के बाऊजी, के करियो थारो देवजी डाढी नी कटाई दो। वा के भाई मैं तो नी कहूं, पण तने एक स्कीम बताई। के काई? के भाई कामा तू घरे आवे, तू आगे आंगणा में छळ करन हुजा। भाई आओ तो पूछी धरुंडे री मां काई वियो? जण कहे मारी बाप सोगन जी मारे पेट कड़ो दुखे। भाई कहे की करी पेट हौळो है? उण टाइम थू कहे थारी आ डाढी कटान दवाई करन पाओ तो मामलो बणे। हम औरत गुड़ियों पर केदारनाथ जाते रहे। भाई हैं दिन पाटा ठोके, दिन बदियार घरे आयो। शक्ति हूती बैठी। आवता ही पूछ्यो, धरुंडे री मां काई वियो? के मारी बाप सोगन मारो पेट कड़ो दुखे। अरे तो के करे हौळ वे? वा हूती थी के थारी आ डाढी कटान दवाई करन पाओ तो मामलो बणे। वो के बाबा रामदेव जी घर भागे। हम के भादवे छाड़। डाढी कटान दवाई करन पाई तैयार वेगी, क्यों छळ करती। अब दूजे दिन हेंग गांव री लुगायां सुबह बेगी 4 बजे ठाकुर जी री मिंदर में हरजस गावे। बेटी बाई घर में पैडो काढे हरजस गावे, किकर गावे? अरे जेठाणी सेन बता दीजी, परण्या की डाढी कटा दी। के भाई कानड़ा पड़पड़ाया। के बेटी आज नवो हरजस कठे हीकियो है। के धरुंडे री मां पाछो कह, के कोण हमें ले आयो बीवार कह दे। अरे जेठाणी सेन बता दीजी, परण्या की डाढी कटा दी। भाई मन में विचार करे, बेटी बात री कूना के जाए। दिन उगो नाटो हार। होरा न हला पूछ्यो पावणो आज बेगा घणा आया? पावणो के बेगो काई आयो? थारे घर में आगे कोई बडेरो गियोड़ो, थारी बाई ने दुख दे बे भूत है। अरे तो बाई की करे हौळ वे? पावणो के थारे घर में 20-25 एक मोडा वे माता रे कह दो तो भूत जा। और देख बाई चाय पीने पीछे मोडा वेणो ठीक है। पावणो 20-25 एक ने मोडा कन रोंग तो सीमेंट करो बोले बिना सीमेंट। अब ऊंचन पीर भी हो। एन और के मैं तो मारी बेटी मिलने आलो, पावणो के मरियो को लीजो। हालो के मैं मारी जीजी मिलने आलो, मरियो को लीजो। अरे तो के करे ली जाओ? पावणो के मैं कटो ऊंचो धक पे मारे और गोंडी पे जे। एन थे मार ला रेल जुड़ जाओ, डब्बा जुड़ जाओ, लेन बन जाओ। हम बेटो 20-25 री लेन बन घरे आयो। आगे लुगावड़ी पई तो काढे आओ तो के धरुंडे री मां, तो रोजीनो हरजस गाओ जो मने पाछो हुणावे ने क्या बेटी बाटी की है। अरे जेठाणी सेन बता दीजी, परण्या की डाढी कटा दी। वो भाई के गैली हुई है, हम तो बंदालो हरजस हुण। जन वो भाई के, अब थारी सेन समझ में आगी जी, मोडों की लेन लगा दी। के लार देख से पीला बादल वेगा। जन के एक घर में नी घटे बैरागण ने भोपी। एक तो राम रा गुण गावे, तीजो पापुर पर रोपी। बोलो शंकर भगवान की। अबे तो कहीं के गौरा अर्ज गुजार आप घराने जाओ। अब सोचे शंकर देव कयो ज्यों करियो ज्यों। नारद तो आयो नी, कुण चावल ले जाए, धाम करोड़ 33 में दूजा नी पांचे जाए। ए भाई, 33 करोड़ देवी देवता और पांडवों ने निवतो देवणी, नारद भी दूजो मने दिए कोई। शंकर भगवान कह रखे तो घणी रोवतो फिरतो, एक गाय दियो जी तो होकर गिनतो। एन आज वो एक बलियो। तो शंकर भगवान कने वो 95 शंख हो, डोकरो शंख बजावे तो धाई, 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 धाई। भाई कोई गाड़ी में बे परो सीट रोकी। बा आपरी टोपी जो सीट माथे मेल नीचे उतर गो। जिते कोई बा है जो टोपी खोळा में मेल परी आप बे गया सीट माथे। वो आन कहे, बा मारी सीट रोकड़ी, मारी टोपी मेलड़ी। बा कहे, यार तू मारी ट्यूबवेल में टोपी मेल कर दी, ट्यूबवेल मारी रोकड़ी। इंचधार बरात 95 शंख बजाया। इंचधार बरात 95 शंख बजाया। अरे धाम करोड़ 33 इते में आवाज सुनाया। अरे धाम करोड़ 33 इते में आवाज सुनाया। इंद्र मोरे आवजो भाई उजीणी अस्थान। अरे एक पलक रे मायने, एक पलक रे मायने भाई, आवण लागी जान राम गुण गावो भाई। शरणे आया शिवनाथ नवे निध पावो भाई जी। बोले शंकर भगवान की। तो कांई कहे देखो, इंचधार बरात 95 शंख बजाया। शंकर भगवान 33 करोड़ देवी देवता और पांडवों ने जौन में बुलावण का तो शंख बजावे। इंचधार बरात 95 शंख बजाया, धाम करोड़ 33 इते में आवाज सुनाया। कांई के इंद्र मारे आवजो उजीणी अस्थान, एक पलक रे मायने पैरी आवण लागी जान। अबे डोकरो शंख बजायो तो 33 करोड़ देवी देवता और पांचों पांडु मन में विचार करे रे, बाबो जौन में बुलावे। तो 33 करोड़ देवी देवता और पांचों पांडु शंकर भगवान री जौन में हाजिर व्या। तो कहे छमाली बिगर म्हे जौन नी माई। भाई कोई गाड़ी में भीड़ो घणो हो, ऊपर चढ़ परो पाछो आई गयो। कंडक्टर पूछ्यो, नीचे क्यों रहे? के ऊपर ड्राइवर रही कोई। अबे हैंग भेळा विया, जण कई जणा कहे रे हालो तोरण माथे। जिते एक जणो कहे रे हालो, उठको हालो, पहली तो बात सही है बाबा। ओ, छड़ी। शंकर भगवान कहे, भाई, आपण में हैंगों नैनो कुण है? के बियो के, ये सर। शंकर भगवान कहे, छड़ी लावणी। बियो के लिया। हमें बियां रे कदी उम्र में काम नी पड़ियो, छड़ियों केड़ी गई। हुंकारो भर लियो बेटो। हमें बिलालो जाए, छड़ी लावणे। एक दो एक बीघा में मोटो बडलो ऊभो। जिकने जान बांध घाली। मन में विचार करे, छड़ियों पर केड़ी गई। हूँ रे एक आधी डाली तोड़ लेवो ने पाछा गोता घाली। गया तो है कोनी, दूजी लाओ। नी, मैं तो बडलियो हम दो ही ले लो, जो कूद कूद छड़ियों तोड़ दो। हमें बिलालो उण बडला ने हला परो डालो जड़ों ऊंची करन खोमा नोक लियो। जई नोको के चौधरी ने बिनोई री जी देखो। बिनोई के मारे बडेरो रे जई ही अटू लगान ठे रुणके जित लोंबी। चौधरी के मारे बडेरो रे पोल ही अटू लगान ठे लटियल जित लोंबी। चौधरी के इतनी लोंबी जई मेलता कठे? बिनोई के थारे बडेरो रे पोल मेलता। अब वो बिलालो बडला ने उकेल खोमा तो नोक लियो तो कांई कह देखो। अरे पवन पुत्र वो बुलाई बधाई तार पठावो। अरे छड़ी अके बल तोड़ छड़ी रो दस्तूर सजावो। हम छड़ी अके बल तोड़ छड़ी रो दस्तूर सजावो। बड़खावा पर राल ने भाई भीम चले खंड मोड़। अरे मैंने दरवाजो तोड़ियो, अरे मैंने दरवाजो तोड़ियो भाई, दीवी हाथा तोड़ राम धुन लागी भाई। ए महादेव रो ब्याव नवे नित पावो भाई जी। शंकर भगवान की। कांई कहे देखो, पवन पुत्र बुलाई, बधाई दार पठाओ। छड़ी अके बड़ तोड़, छड़ी रा दस्तूर सजाओ। बड़खावा पर राल ने भीम चले खंड मोड़, मैन दरवाजो तोड़ियो न दीवी हाथों दौड़। हमें भीमजी उन बड़ला ने खोमा तो नोक यूं ही कोनी कहे भाई, हालो पहले शंकर भगवान के कहाँ बधाई दियो। हमें वो बड़लो खोमा तो लियोड़ो, बा राजा रे घर आली गली ही, उमें ज पजगो बैठो। कोमदार है दौड़ना यार, कोई पिरथी पलो वई, कोई चक्रवर्ती तूफान आई। ओ गांव में अंदर भी कोई लाइट की भी है। कोमदार दौड़ना आया, कांई लाया हो, कांई आओ? कुण हो? बियो के मने नी ओळखो? दुनिया जाणे। थे नी ओळखो? अरे कोमदार के पछे दादागिरी बोले, ओ कौन लायो? ओ कौन यार तार कने? बीटो रेजो। भीमजी के ये फुटड़न करम फुटड़न मिले के? अरे आ तो छड़ी है। कोमदार के कोई छड़ी है, छड़ो है। मारा टाबर ने मिनख मारो। कदी एक बार ले जा नको। बियो के दिमाग खराब है। हाल जाणे कोनी दूं, झटका दे दूं ना। अबे भीमजी, वो बड़लो खोमा तो नोकड़ो बिलालो आती पे जी पे। तो खुणार माथे एक बीड़ी सिगरेट री दुकान नी किरोना री। अबे वो बड़ला रो डालो जको कोई दुकान खुणा में हड़ियो। बियो के लार खोचे कुण है? बियो हले मुड़को दियो न्यू हमें दुकान लारे। और मैन पॉल भराड़ी मां लेन हजी बड़को बिलालो। छीणो पड़ी दे दे दा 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 दा। अबे कोमदार दौड़ ने हैंग राजा ने कह्यो, बापजी, एक बिलालो आयो, हुणो देखो। ये बधाई पूगी बात पूगे बेलाई पूगी। ये बधाई पूगी बात पूगे बेलाई पूगी। अरे आया बधाई दार फरियादा होवन चुकी। ए आयो बधाई दार फरियादा होवन चुकी। अरे मूता स्वामी भेजी ने भाई दरवाजे दिले मा। पोल सिरे री तोड़े दीदो, पोल सिरे री तोड़े दीदो, तोरण कटे बंधाई राम धुन लागी बाई। हे महादेव रो जाव प्रेम सूं गावो मारा भाई। भगत और भगवान की। यूं बे बज गया राम जी खोटी खोटी। तो कांई कहे देखो, बधाई पूगी बाद कूक पहला ही पूगी। एक आयो बधाईदार, फरियादो होवन ढूकी। मुत्ता स्वामी भेजने दरवाजे बिलमाई, पोल सिरे री तोड़ दी तो तोरण कठे बंधाई। कोमदार हैंग ही जान राजा ने कह्यो, बापजी, एक बधाईदार आयो है, एन कन कोन कीं लियोड़ो, मने तो खुद ने अंदर हम कीं दीख्यो कोनी। देख रस्ता बंद है, कोई मिनख मारन आयो तो ठा नी, ट्रैफिक जाम हो देख। राजा कहे रे, उणने 5 पचरी भेज दे दीवान आगो न कहो। आ सिरे पोल तोड़ दी नी, अमर ध्यान कर दी, तोड़नी कठे बांधो के। अब कोमदार हैंग आन के सा, ओ है जको थारो आगो ले जान नो कोनी, थारो 5 25 रुपये हुए जो थारे नेकर दे देवो। बियों के 5 रुपये को लिलाड़ चेपूं। मैं त्यागी हूँ, मैं पैठ नहीं लूँ। अरे देखो लो। भीम जी कहे सा म्हारो नेक दूजो है। कोमदार के थारो कोई नेक है। बीन टाइम बिलालो के हुण देख म्हारो वो नेक है। अरे बोले बधाईदार हमारा मुँह टावो। ए बोले बधाईदार हमारा मुँह टावो। ए पक्का भोजन तैयार भीम ने जेत जिमावो। ए पक्का भोजन तैयार भीम ने जेत जिमावो। हमें भीम रसोड़े जीमियो भाई, राजी बहुत आनंद। अन्न पाणी और कीरत मिटाई, अन्न पाणी और कीरत मिटाई, सबने कर गो चुकंद, राम धुन लागी बाई। हे महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो बाई जी। शंकर भगवान की। अबे बिलालो के देखो म्हारो वो नेक है। कोमदार के हड़के बताई दे रे, म्हारो छाती में उड़ो आयो। बोले बधाईदार हमारा मुंह ऐंठाओ। मैं रिपीट करनी लो, मैं तुम्हारे टेंट किरे ले जाओ तो पै नी दो। मैं तुम्हारे पै टका नी लो, म्हारो मुंह ऐंठाओ नेक है। बोले बधाईदार हमारा मुंह ऐंठाओ, पक्का भोजन तैयार, भीम ने देत जिमाओ। भीम रसोड़े जीमियो राजी बहुत आनंद, अन्न पाणी और कीरत मिटाई ने सबने करगो चुकंद। अब कोमदार कहे सा, इने मुंडो ऐंठावण नेक है। कोमदार कहे, गेलो भी है। तू तो मुंडो ऐंठावण के, अठे राजा रे बाई रो ब्याव है, थने दबा जिमा दो। बियो मन में के बे नरजी ही कोनी। बियो के मने दबा, मने। अरे कोमदार के पछे खराब कहूं मैं। कूद कूद जीम जे ओरा परिया नुक चकियो हूं। 6 महीना पहली ऑर्डर दियोड़ो। अबे कोमदार एक थाली में नुकती, चक्की, लाडू, ठोर, गुलाब जामुन, इमरतियां, मेवे री कचौरियां, बर्फी, हैंग अलग अलग पीस थाली में घाल लेन आया। भीम जी बूझ्यो सा, कोई बावजी छाड़न जावो हो, कोई देवता ने भोग लगावन ले जावो, ही ले जावो थाली में घाल। दूजोड़े कहे सा, थोने जिमावण सा। बियो कहे सा, यूं तो मैं 25 दिन को धापूं नी। ते बावजी छाड़ियो, पछे मैं मारे जीमतो रहे। कोमदार कहे सा, मैं 20-25 पगों माथे ऊबा हूं, तो आप बोले आराम जीमजो। बियों के पगों पाणी पड़ जाए, फिर पगों बाळा वे जाए थारे। बियों जी के सा यूं करो, मने तो वो कड़ाव कठे है, कड़ाव ईज बताई दो, मैं तो मारे जीमता रेऊं, मारे हरो है उठीने। कोमदार के सा, कड़ाव रो कोम कोनी सा, मैं 25 पग माथे ऊभा पुरकारा हों सा, एन आप भले अजीत कूद कूद भले जीमो। बियों जी कह्यो, ए तो कोई, आ थाली तो कोई बस में मेल दो। एन मने मारे कड़ाव बताई दो। जण के जणे के मरो नकटो है, बोलो नहीं। बा नुकती चक्कियों ओरो भरियो तो एक ओरा रो आडो खोलियो। बा नुकती बाहर आऊं तो बियों पगों उल्टा। मैं आरो कर दो एक मुठ पाणी कूड़ियो। पाणी कूड़ लाडू बणाया 5-5 किलो। अब लाडू बणाने ऊपर फेंक ने हेठे मुंडो मोंडे फेरा में भाटो। बा 6 महीना पहली पकी पकी रसोई बणाई तो 14 मिनट लागा। के लो ऊंडो। कोमदार के हम को गुद्दी में ऊंडो। पकी पकी जो है गाय का बियों के कचड़ी ऊंडो। कचड़ी की अड़े। सकरी बोरियों गुला कटान, आटा रा कटान, घी रा पीपान, 28 मिनट कचड़ी लागा। बियों के ऊंडो। कोमदार के हम को मायना में ऊंडो। हमें आपरी मेहरबानी की कोई। बियों के पाणी पाई दो। 14 टंगरो नाला हाथ खोलिया। 2.5 मिनट लागा। 1100 लोटा प्लास्टिक रा बियों ऊपर फेंक फेंक गिटको। अब के बड़ा ऊंडो। हम को गुद्दी में ऊंडो। बियों के सा कोई एकाधो पीस, कोई अलमारी में ढाकणे माथे रेगो भाई। लिया वो चुगन। बे नुकती रे बोरा बिगड़े बियों आंख्यों चुको। आटा रा कटा मेलेड़ा, जमी धोली बियों जीभ ऊं चाटगो। के कितो ये तो अन्न रो ओ है। अब होले पूछे, कठे रे जा, एकाधो पीस लिया जो। भले कोई सैंपल ले जा लारे। कोमदार के सा आप मेहरबानी के नहीं सा। बियों जी पूछे, दूजोड़े ओरा रे दो ताला दियोड़े, इमें की बींद रे वास्ते स्पेशल माल है? के सा हिम्मत की कोनी बे, रत रे टाइट पड़िया, बियों के किया हड़िया। अब वास राजन नहीं है। बियों जी कह्यो सा, मारे नाश्तो ठीक ठाक वेगो, कोमदार के हैं। नाश्तो जी हो। हाँ, नाश्तो वेगो, जवां ने जिमावो जण पर हाथ गुड़को कर लियो। कोमदार के जवां ने भले जीमो। बियों के सा, इतो भूख रो काचो हूँ कोनी। एन हेंगो ननक्यो। कोमदार के ओ डाकी हेंगो ननक्यो लार की काउंट करे। अब बियों जी रात एक महाराज आ, बियों महाराज ने हाथ बतावे, बाबजी, हाथ देखो कि नहीं, आजकल मने भूख नहीं लागे। बियों जी कहे, हौल हमाल लेजो, कोई सैंपल भी, कोई पीस लार रे जाला। कोमदार के कौन से? अब बेटा है कि भेळा वेन राजा कन गया, बाबजी बताई दार आयो, थाने कोई बताऊं। अरे कह्यो राजा ने जाई बात नी पल्ले राखी। अरे कह्यो राजा ने जाई बात नी पल्ले राखी। अरे खाई गो सारो सामान जरा नी राख्यो बाकी। खाई गो सारो रे सामान जरा नी राख्यो बाकी। ये में हरख बेहरख होयो रे साबत बिगड़ी सान। एक जणो नी जीमियो, एक जणो नी जीमियो लारे पूरी रेगी जान, राम गुण गावो भाई। अरे शरणे आया शिवनाथ नवेली में पावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भगत और भगवान की। अबे कोमदार हेंगी भेळा वेन राजा कन के बाबजी फरियाद है, फरियाद है। राजा कहे, "रे आज यूं दूजो कीकर कोई सी लागे है?" ए बाबजी, कह्यो राजा। राजा ने जाय बात नी पल्ले राखी। बो खायगो सारो सामान, जरा नी राख्यो, बाकी आयो डाकी। हेम हेम हरख बेहरख वियो, साबत बिगड़ी शान। एक जणो नी जीमियो, लारे पूरी रेगी। अबे राजा के, कांई रे मळमळ कीकर यार? पछे बो बधाईदार आयो जी, जिमायो कोनी, का छाती मूकी भाई कोन। अरे बाबजी। अरे पछे इतो ही दोरो दोरो कीकर हुआ, पछे कांई है, पछे जिमावणो नी, पछे घणी खाणो बणायोड़ो। 33 करोड़ 500 आदमी रो। जिते बो दूजोड़ो हळे के बाबजी भले 65 करोड़ होतो तो खजातो बतो। राजा के जिमाई दियो। कोमदार के, हाँ, जिमाई। वो बापजी, वो आपो बा, बे नुकती चक्क्यों बे और भरिया क्या? तो 14 मिनट लागा। राजा बूझी, 14 मिनट में कांई करियो बो थाली माजी? कैसे थाली कांई बात, 6 महीने पहले बणाई जो पापो काट दियो के? अरे तो वो राजा कहे, कच्चो माल घणी पड़ियो, भळे बणा देता। ये छाती आडे तवा देन के दूडो बणाए तो कचड़ो वे तो 28 मिनट लागे उन हम भाई कचड़ा तो। राजा के धापन उठियो के हाँ, बो के मारे नाश्तो ठीक ठाक वियो। राजा के नाश्तो ज वियो। एन बाबूजी बो यूं भळे गोंगरा करतो बैठो मन में, बिल्लालो गीत गावतो के मैं जवाना तो भळे जीमूं, रसगुल्ला खाऊं। एन कोमदार के बाबूजी, बो के मैं घणो भूख रो काचो कोनी। एन हेंगो नैनकियो। राजा के बेटो ओ नैनकियो भळे लारे हाल। एन बाबूजी भळे बो महाराज ने हाथ बतावतो के मने भूख नी लागे, आजकल मने रोटी नी भावे। कहूँ चिकनगुनिया को तो ठा नी, बीमारी पड़ गई शरीर में। अबे राजा कहे रे, बलडो है जी, टंकरो में पाणी तो है। कोमदार के फोड़े जने पड़िया। पाणी थारो आंख में रियो है। टंकरो में कटी प्लास्टिक लोटे गिटको ऊपर फेंक फेंक। मैं तो गाड़ी टायर ही नीठा रखाया। स्पेशल माल हो गया, बा गिर जातो बतो। अबे राजा हरख रो बेहरख हो गो। कह रे, एक आदमी अगर धापन उठ गयो तो मन में हबूरी आवती। ओ तो के मत भळे जीमो। बी टाइम पार्वती जी मन में विचार करियो के पिताजी रो हार्ट अटैक वेगो तो भळे ब्याव 4-6 महीने तक ही रख जाई। पार्वती जी जान के पिताजी, आ देवता री जवान है, इने जिमावणी तो घणी वे न, थे इने पाणी नी पासो। कोमदार के बिल्कुल हाची बात है साहब, क्यों देखता है जीमे जणे। तो कांई करो के इने चांदर में विनायक जी महाराज है, बोने बुला और रिद्धि सिद्धि कराओ तो भंडार पाछा भरीजे। अबे विनायक जी महाराज ने बुला और रिद्धि सिद्धि कराई और बे भंडार पाछा भरीज्या न राजा राजी वे, क्यों हमें भले बिया जड़ा 1000 बिया जीमे तो कोनी ठे। बे कोमदार तो जिमावता नी। बे कह्यो सा, हम थे जाओ भले, अमूं कूद कूद जिमाओ, बे लारी के, हाँ। भंडार बाप निटोई दे बो। तो बापजी, मैं तो मुंडा कोनी, बाकी टाबरां गिर जातो हो। अबे शंकर भगवान ने तोरणे माथे लेन आवे। तो हऊ तो नाराज ही थी। कहे, बाबू बूढ़ो है, बाई तो बाई तेरी बेरी हमुदी है। आ जोड़ी कर जचे। ओ तो घणो घणो बाई रे बोरियो तो 2.5 महीनो रहे। बाकी डोकरा खटको बोलने वालो। शंकर भगवान तोरण माथे ऊभा, बा सासू थाली लेन आई तिलक करने वास्ते। हळे एक जटार मूं गोगो जी फोन करी इनके थाल छूटो खाना ना ना ना। अबे शंकर भगवान तोरण माथे ऊभा, बी टाइम छोरियों गीत गावे के हागरो भूंडो वे जको अमूर देख लीजे। पछे बोर्डिंग में रेशम भरेला, जीपो फेरेला अटी वटी। सासू निरखी जवायों रा रूपी, पछे देला ओली बार। सासू निरखी जवायों रा रूपी, पछे देला ओली। ए म्हारा जवाई चतुरी सुजाणे, चतुरी सुजाणे, हीरों रा पारे। ए सुगेल लाडेसरी रो रूप, केसरिये रो गायड़मल रो रूप, तारा बिजलो चांद रे। शंकर भगवान की। सासू निरख जवाई रा रूप, पछ देला ओळबा। जण के जवाई है चतुर सुजाण, क्यों वो गोगोजी फोन करियो बैठो बैठो। डरती के जवाई है चतुर सुजाण, ए हीरों रा पारकू। क्यों तो भगवान खुद है, बों में केरी खामी। अरे सुगल लाडेसर रो रूप है, तारों बिचला चांद के। अबे शंकर भगवान रे वास्ते देखो तोरण केड़ो घड़न लायो खाती। घर में कोई धणी लुगाई री लड़ाई वेगी, लड़ते लड़ते बेटा दोनों जणा रोड रे माथे आई। हमें लड़ाई वे तो दुनिया देखे, अठीने गाड़ी ट्रैफिक जाम वेगो, अठीने जाम वेगो। एक गाड़ी में लाल सीट में कोई महाराज बैठा, कह रे देखे भीड़ो, कह रो कोई एक्सीडेंट वेगो की बात नहीं। तो महाराज जान देखे आगे धणी और लुगाई लड़े, महाराज जान दोनों रे बीचों के सेंटर में। कहो, क्यों लड़ो रे? जण मांय लुगावड़ी के बापजी, मैं तो कहूं छोरा ने कलेक्टर बणाऊं, एन ए के मैं छोरा ने थानेदार बणाऊं। महाराज कह रे कलेक्टर बणे तो ठीक ही है, थानेदार बणे तो ठीक ही है। थे क्यों लड़ो, वो छोरो कठे? उण छोरा ने बुलाओ, मैं उणने पूछूं, वो कांई बणणी चावे। वा लुगावड़ी के बापजी छोरो तो हाल वेणो के। तो शंकर भगवान वास्ते तोरण केड़ो। अरे खाती अजब अनेक आज तोरण घड़ लाई। अरे खाती अजब अनेक आज तोरण घड़ लाई। अरे 64 बंद लगाई, बंद पर रतन जड़ाई। अरे 64 बंद लगाई, बंद पर रतन जड़ाई। अरे पांकों रा सुवटा भाई चाचो रतन जड़ाई। तोरणियो तारा री छाया, तोरणियो तारा री छाया, बांधे नरपत राय आज शिवजी री महिमा। सुणे सभा चित लाय भगत री हाची महिमा जी। शंकर भगवान की। तो कांई के खाती अजब अनेक आज तोरण घड़ लाई, 64 बंद लगाई, बंद पर रतन जड़ाई। हरिया पांकों रा सुवटा चोंचो रतन जड़ाई। अरे तोरणियो तारों री छाया, बांधे नरपत राय। इण प्रकार रो शंकर भगवान रे तोरण हो। अबे डोकरा ने चंवरियों रे में लीन आवे। ब्रह्मा वेद पढ़ाई के हथले वो जोड़ा जी। शिव पार्वता री जोड़ बणी जद बैठा चंवरियों आ। अबे ब्राह्मण हथले वो जोड़ायो। ब्रह्मा वेद पढ़ाई के हथले वो जोड़ाई। शिव पार्वता री जोड़ बणी जद बैठा चंवरियों आय। शंकर भगवान चंवरियों में बैठा। तो हावरो थोड़ो बेटो मन मोळो जो। छोरियों एक गीत गावे। के आधो पापड़ घी में तलियो, आधो पापड़ कोरो, आधो पापड़ घी में तलियो, आधो पापड़ कोरो रे, आधो पापड़ कोरो राम। पार्वती जी चंवरिया में बैठा, माता रो मन मोळो रे। ए पार्वती जी चंवरिया में बैठा, माता रो मन मोळो रे। आधो पापड़ घी में तलियो, आधो पापड़ कोरो राम। महादेव जी चंवरिया में बैठा, नारदिया रो मन मोळो। ए महादेव जी चंवरिया में बैठा, नारद रो मन मोळो रे। भगत और भगवान की। आधो पापड़ घी में तलियो, आधो पापड़ कोरो। पार्वती जी चंवरिया में बैठा अन माता रो मन मोळो। आधो पापड़ घी में तलियो, आधो पापड़ कोरो। महादेव जी चंवरिया में बैठा, नारद रो मन के बेटो आने फेरों में छोरी नट जाए ला। बाबू बूढ़ो के। अबे ब्राह्मण अतले जोड़ा थापी ठोक दे सा, बळद घोणी में बे जी बे बोकरो। एक भाई कोई तेली कने घोणी करावण गयो, तो आगे बळदों घोणी बेती, बळद री आंख्यों बांध रहती ने गळा में टोकरो टेर रहतो। तो वो भाई तेली ने बूझे, रे बाबा, इण बळद री आंख्यों क्यों बांधी? तेली कहे, भाई, वो बळद गोल गोल घोणी में पे इने चक्कर नी आवे, इण वास्ते आंख्यों बांधी। बूझे, इण गळा में टोकरो क्यों टेरियो? तेली कहे, भाई, मैं इण बळद ने घोणी में जोत और मारो करो दूजो काम करूं और टोकरो बाजे जण मने ध्यान रहे बळद घोणी में बे। वो कहे, रे तेली बाबा, वो बळद जे एक जगह ऊभो रे ने घोंटी हलाई वे ने टोकरो बाजियो वे तो? तेली के, ए लगन थामे के, मार बळद में कोनी। अबे शंकर भगवान चंवरिया में बैठा, अतले वो जोड़े। अरे थारा कैलाश रा पहाड़ा में रंगड़ो उड़े वो महादेव बाबा पल्ले को। अरे थारा कैलाश रा भाकर में, कैलाश रा पहाड़ा में डमरू बाजे वो महादेव बाबा पल्ले खोलो। अरे थारो फागण में हिमाचल हाबो मेले वो महादेव बाबा पल्ले खोलो। थारो फागण में हिमाचल हाबो मेले वो महादेव बाबा पल्ले खोलो। ए पल्ले खोलो नी थारो पल्ले खोलो। ए पल्ले खोलो रे बाबा पल्ले खोलो। थाने परणीज थाने केरी चिंता लागियो महादेव बाबा मुंडे बोलो। तलवारों पे। अरे थारे संग में नारद मुनि हाथ ओ महादेव बाबा पल्ले खोलो। थारे संग में नारद मुनि हाथ ओ महादेव बाबा पल्ले खोलो। शंकर भगवान की। छोरियां गीत गावे बाबा, 15-20 मिनट रो खटको, हमें डरनो काम कोनी करे। तो डोकरो फिरा खा देखो। ये पहलो फेरो ये लीनो कंवरा बाबोसा री डीवड़ा। ये पहलो फेरो लीनो कंवरा बाबोसा री डीवड़े। ये दूजोड़ा फेरा में बाईसा काकी री भतीजी। ये दूजोड़ा फेरा में बाईसा काकी री भतीजी। ये तीजोड़ा फेरा में बाईसा मोमेरी बहनेजी। ये तीजोड़ा फेरा में बाईसा मोमेरी बहनेजी। ये चौथोड़ा फेरा में बाईसा वो गावो पराया। ये चौथोड़ा, ये चौथोड़ा, चौथोड़ा फेरा में बाईसा वो गावो पराया। भगत और भगवान की। लड़की तीन फेरा खावे दी तो माँ बाप री, काका बाबा री, मामा री भणेजी वे, एन चौथा में पराई वे, खायड़ी जको हेंगों ठा है। अबे ब्राह्मण हथलेवो छुड़ावे नी, हथलेवो छुड़ावे नी। बी टेम कैसा किने की कन्यादान देणो वे तो बेशक थे ही दे सको। हाँ। किने रजाई दो कनी। तो देखो, कन्यादान रे में पार्वती जी ने कई दे है। गायां रो गज थाट दीनो, सुर गाय बल दीनी, सुर गाय बल दीनी, कोई गीदड़ न्यारी बेड़ा ओ राम, कोई गीदड़ न्यारी बेड़ा ओ राम। मोन राखजे मोती बाई रा, बाबोसा बगेसा आया, बाबोसा बगेसा आया, आई है धरणी बेड़ा ओ राम, आई है धरणी बेड़ा ओ राम। अपरायत फूल बाई रा, काकोसा बले दीना, काकोसा बले दीना, होई धरणी री बेड़ा ओ राम, होई धरणी री बेड़ा ओ राम। ए नाक वाली नथड़ी बाई रा, भाभीसा बगेसा आई, ये भाभीसा बले दीनी, होई धरणी री बेड़ा ओ राम, होई धरणी री बेड़ा ओ राम। चूंदड़ी रो दान बाई रा, बीरोसा बले दीनो, ये बीरोसा बले दीनो, होई धरणी री बेड़ा ओ राम, होई धरणी री बेड़ा ओ राम। शंकर भगवान की। अतले वो छोड़ायो, कन्यादान करियो। अबे शंकर भगवान ने जान ने पाछी सीख दे देखो। ए आंबाजी पाकाई आंबेली। ए मवीड़ो झोलाई काढ़ी, झोलाई काढ़ी, गोयल वाई दी जाला। ए ओलो बाबोसा थारो आंगेणो, ए ओलो माताजी थारो आंगे, ए आंगणिया में रमी दीनी चारी, खेली दीनी चारी, बागां रा भंवरा उड़ी जासी। ए आयो हगों री हुवे, ए आयो कैलाश रो सुवे, ए लेगो लेगो डोली महीनो का मारा पार्वती दी जाला। ए ओलो भाभीसा थारो खेले, ए ओलो बीरोसा थारो खेले, ए आंगणिया में रमी दीनी चारी, खेली। शंकर भगवान की। अबे शंकर भगवान जी जान ने सीख दे, तो पार्वती जी छोरियों रे हाथे महलों नीचे आवे देखो। अरे सखियां गावे गीत, जान ने सीख दिराई। हमें सखियां गावे गीत, जान ने सीख दिराई। अरे गौर सखियां रे साथ महल सूं बायर आई। गौर सखियां रे साथ महल सूं बायर आई। माता मिले और पिता मिले, भाई सब मिल फेरियो यार। नैणा नीर मावे नहीं, नैणा नीर मावे नहीं भाई, और मिले परभाते राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव नवे निध पावो भाई रे। हे। भगत और भगवान की। सखियां गावे गीत, जान ने सीख दिराई। गौरा सखियां के साथ महल सूं बाहर आई। माता मिले और पिता मिले, सब मिल फेरियो हाथ। नैणा नीर मावे नी और मिले परभात। अब 33 करोड़ देव देवता, पांडु और शंकर भगवान, पार्वती जी पाछा कैलाश आवे, तो आखिर में कवि लोग के इने गावणी बजावणा हुणना कई फल दिया करे। 50 रुपया कचरा राम जी की तरफ कबूतर भंडार में। बोले शंकर भगवान की। अरे आधे फागण माई रात शिवरात्रि आवे। आधे फागण माई रात शिवरात्रि आवे। अरे तेरस ने बिसु द्वार आवास कर रात जगावे। धन दास री विनती भाई सुणजो ध्यान लगा ले। गावे भजन सुणे सांभळे, गावे भजन सुणे सांभळे, त्यारो बैकुंठा में वास, राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव नवे निध पावो भाई रे। शंकर भगवान की। आधी फागण माय रात शिवरात्रि आवे, तेरस ने बिसु द्वार आवास कर रात जगावे। दैनदास री वीनती सुणजो ध्यान लगाई, गावे बजावे सुणे सांभळे ज्योंरो बैकुंठा में वास, राम गुण गावो भाई, महादेव रो ब्याव प्रेम सूं। बोले शंकर भगवान की।